तो जय जोहार संगवारी हो, नमस्कार, स्वागत है मोर किशन साहू यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन, का बात करने वाला हन, टाइटल देख के तो पता चल ही गिस होही आप मन ला। तो संगवारी हो, मैं आज ना बताने वाला हूँ कि मैं कौन से क्लास में पढ़थों। तो संगवारी हो, आप मन ला सब्बो झन ला पता होही कि मैं पढ़थों, शायद आप मन मोर वीडियो में भी देखत हो कई बार कि अभी वीडियो काबर नहीं आवत हे, ऐसे करके। तो मैं पढ़थों संगवारी। और अभी मैं कहाँ, तो पहले बतात हूँ, तहन बाकी सब ला बताओ। अभी मैं संगवारी दुर्ग में न संगवारी हो, अभी हवों मैं, हाँ, दुर्ग में। तो दुर्ग में न संगवारी हो, एक ठा रूम में ठहरे हूँ, जहाँ मोर दोस्त रहथे। मैं आप मन ला रूम ला भी दिखात हूँ, अउ कहाँ, कौन से क्लास पढ़थों, का का पढ़थों, ओकर साथ साथ तेला भी बताहूँ संगवारी। तो चलो, सबसे पहले मैं आप मन ला रूम ला दिखात हूँ। हमर मन के लड़का मन के रूम कैसे रहिथे, तेला दिखात संगवारी। हमर लड़का मन के रूम न संगवारी हो, दरअसल मैं एकदम परमानेंट नहीं ठहरे हूँ रूम में, लेकिन मोर दोस्त के रूम है, त अभी कुछ दिन बर यहाँ रुके हूँ, काबर कि डेली एग्जाम हवय, अउ पढ़ना भी है, कुछ चीज टिप्स लेना है भैया। राहुल भाई बहुत होशियार है, तो ओकर से बहुत सारा टिप्स लेना है, ऐसे करके रुके हूँ। तो चलो, मैं आप मन ला पहले रूम ला दिखाहूँ संगवारी हो, कतना जतर कतर परे हे तेला, अउ कैसे रहिथन हमन लड़का मन ह तेला। यहाँ पे आप मन पूरा देख सकते हो, पूरा जतर कतर सब परे हे संगवारी हो। अउ मोर बैग में मैं तीन जोड़ी कपड़ा लाने हूँ। अउ संगवारी हो, अभी राहुल भाई ह का बनात हे, चलो मैं आप मन पहले मैं दिखा संगवारी। यहाँ पे हमन पूरा मटर खाए रहेन ना, तेल पूरा देखो, जस इतना सारा मटर खाए हूँ मैं, आप मन विश्वास नहीं करहू। अउ एती देखो संगवारी हो, एती ना ओकर दोस्त मन सोथे, और एती देखो राहुल भाई ह, देखो संगवारी हो, एकर जो डौकी बनी हो, कितना खुशनसीब होही। देखो भाई ह अभी मस्त, का बनात हस भाई? मैगी भाई। मैगी। यहाँ पे देखो मैगी लाए और देखो, अबे बाप रे, इतना का खात रहत रे? मटर डाल के कौन मैगी बनाथे रे? हमन मैगी बनाथे। आप मन मटर डाल के बनाओ कि नहीं बनाओ, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और देखो, ये मिर्ची डब्बा है, धनिया डब्बा है, आई, ये धनिया डब्बा है, हल्दी डब्बा है। हरे ना? हाँ, हाँ, मैं लेकिन खाए कहीं नहीं रही संगवारी हो, ते मैगी लान के बनाथे बेचारा। चाय बनाए बर शक्कर उक्कर हवय धुन नहीं रे? हवय? तो संगवारी हो, मैं आप मन ला अउ दिखात हूँ। देखो, ये जगह न संगवारी हो, हमन केमिस्ट्री पढ़थन, राहुल भाई पढ़थे। इतना खेर के नती जात हूँ संगवारी, तो बोला नहीं सकूँ। देखो संगवारी हो, बहुत पैसा है राहुल के पास। देखो संगवारी हो, 5500 नोट। कैसे रे बिल्लू? तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला बतात हूँ मैं कौन से क्लास से पढ़ता हूँ। तो संगवारी हो, मैगी बनत ले मैं बतात हूँ कि अभी ना संगवारी हो, मैं ना, जैसे कि, का बोल सकथन, आप मन साइंस, मतलब साइंस सब, जैसे कि 12वीं से निकले के बाद रहिथे, तीन सब्जेक्ट रहिथे, एक ठन आर्ट रहिथे, कॉमर्स रहिथे, साइंस रहिथे। त मैं संगवारी हो साइंस मतलब कि बायो लेके पढ़े हूँ 11वीं से 12वीं तक के। और रिजल्ट ना संगवारी एक ठन वीडियो में बताहूँ। एक झन संगवारी ऐसे कमेंट कर रहिस हवय कि का कमेंट कर रहिस, याद नहीं आत हे, का कमेंट कर रहिस हे कि मतलब ऐसे कमेंट कर रहिस कि एकदम मतलब उल्लू खुल्लू पढ़ने वाला है, मतलब कुछ नहीं, कुछ नहीं। लेकिन मैं तुमन ला ना संगवारी हो रिजल्ट दिखाहूँ मोर, मतलब अच्छा पढ़त रहे हूँ। और अभी तो धोपुर तो चलत हे, लेकिन कैसे भी मतलब दोनों ला दे संगवारी हो, यूट्यूब ला भी चलाना है, तीनों आईडी चलाना है, इंस्टाग्राम आईडी चलाना है, फेसबुक आईडी चलाना है, अउ भाई मन के वीडियो भी अपलोड करना रहिथे, त बहुत कंझट लगथे। और एती पढ़े बढ़े भी तना कैसे करबे, चलाए लगथे। अब एती देखो, अभी का का चलत रहिथे सब माइंड वाइंड में, खेती किसानी है घर के, तो सब अलग अलग काम धाम के चक्कर में संगवारी हो वीडियो भी लेट से आथे। और देखो संगवारी हो, गिजर गिजर के का चीज बर? नमक बर? नमक नहीं है? अरे यार, देखा था संगवारी हो, ऐसे ऐसे बात होथे, नमक घलो नहीं है। तो अभी मैं संगवारी हूँ, मैं ना संगवारी, जैसे कि आप मन समझ सकते हो कि मैं फाइनल ईयर बीएससी में करत हूँ संगवारी हो। और मोर साथ ना, ये जो ये लड़का दिखत ना, वो भी मोर साथ पढ़थे। और साइंस सब्जेक्ट के, मतलब बीएससी में साइकोलॉजी भी एक सब्जेक्ट होथे संगवारी हो। और मैं ह कौन से कॉलेज में पढ़थों, तेला बतात हूँ। मैं संगवारी हो दुर्ग के साइंस कॉलेज में पढ़थों। शायद आप मन के भी कोई सगा वगा या फिर कोई भाई वगैरह पढ़त होही, तो जरूर कमेंट करके बताहू। तो बस यही ला बताना चाहत रहों मैं ह। और अभी संगवारी हो, हमर मैगी ह बनत हे, तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ कि मैगी कैसे है संगवारी हो। अभी तो कुछ देर में बन के आ जाही, अभी भाई नमक लाने बर गे हे, तब मैं पहले आप मन ला मैगी ल दिखाऊँ संगवारी हो, ठीक है। चलो संगवारी, मैं आप मन ला मैगी ल दिखात हूँ। राहुल भाई मैगी लात हे, देख मोर बर लइस, बेचारा बहुत मेहनत करथे, बेचारा बहुत मेहनती है, बहुत पढ़ाई करथे, बहुत एकर बर संस्कारी लड़की खोजना है संगवारी हो। वर्मा हरे अउ बहुत मेहनती है बेचारा ह। त बिल्कुल कोई भी एक आध झन वर्मा लड़की होही त बिल्कुल संपर्क करहू, एकर जल्दी बिहाव करने वाला ना मना। साले। काबर कि लव मैरिज करना चाहत बेचारा ह, अउ एक झन से रहना चाहत हे, त एक आध झन कुंवारी लड़की खोजत बेचारा ह। त कमेंट करके बताओ संगवारी हो, वर्मा लड़की। या फिर कोई होहू तो कमेंट कर दू राहुल भाई के लिए। बहुत संस्कारी है ना, ककरो सन हे बेचारा हा। अउ कमेंट करू संगवारी हो, का जान अगर एक पसंद आ जाही तो ये मासूम सा तेरा है चेहरा, बहुत अच्छा काम करथे। अब बहुत अभी आगे चल के का बनबे भाई तेहा, कलेक्टर बनबे का बनबे? पता नहीं यार, का बनबो। पता नहीं, लेकिन बहुत अच्छा काम करथे भैया। तो संगवारी हो, हमर मैगी देख सकते हो आप मन, ये देखो। तो कमेंट करके बताओ संगवारी हो कैसे बने हे, और मया दुलार धरे रहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।